स्वच्छता म छत्तीसगढ़ बनिस नंबर 1। प्रदेश के 61 निकाय मन ल मिलिस स्वच्छता पुरस्कार, राष्ट्रपति के हाथों करे गइस सम्मानित। कृषि कानून वापस ले जाए के प्रधानमंत्री के घोषणा के बाद घलो खत्म होत नइ दिखत हे किसान आंदोलन। किसान संसद म ए कानून ल खत्म करे जाए के प्रक्रिया के पूरा होए के करत हे इंतजार। 26 नवंबर के रायपुर म ट्रैक्टर रैली के हे तैयारी। एसटी एससी छात्र मन छात्रावास के समस्या ल लेके मंत्री प्रेम साय सिंह टेकाम के बंगला के करिन घेराव। हॉस्टल म रहे बर 25 बछर के उम्र बंधन हटाए के संग 50 प्रतिशत बंदिश हटाए के करत हे मांग। भिलाई हथखोज के कांग्रेस पार्षद सूरज बंछोर के हत्यारा के चलिस पता। उहें के ही रहइया युवक अपन साथी मन संग मिल के पुराना मारपीट के रंजिश ल लेके करे रहिस हत्या। पुलिस करिस दू आरोपी ल गिरफ्तार, मुख्य आरोपी के खोज हे जारी। राजधानी म पेशी के दौरान विचाराधीन बंदी ल भागे म सहयोग करे के आरोप म निलंबित आरक्षक रावेंद्र प्रसाद पटेल के खिलाफ करे गइस एफआईआर दर्ज। साथ ही विभागीय जांच बर आरोप पत्र करे गइस जारी। पांच सूत्रीय मांग ल लेके अनिश्चितकालीन हड़ताल म बइठे हे सहकारी समिति कर्मचारी। सरकार के संग सात दौर के बइठक के बाद घलो गतिरोध बरकरार रहे ले 1 दिसंबर ले होवइया धान खरीदी ऊपर संशय के मंडरात हे बादल। रायपुर के सेजबहार इलाका म दू बाइक के भिड़ंत म तीन के होइस मौत, उहें एक युवक हे घायल। दतरेंगा ले जुलूम रोड म होइस हादसा। दक्षिण छत्तीसगढ़ म बरसा के बनत हे आसार। बस्तर जिला मुख्यालय अउ आसपास के क्षेत्र म बरसा के अधिक जताए जात हे संभावना। अउ रायपुर पुलिस ह एक्टिवा सवार ल 1 लाख के गांजा के संग करिस गिरफ्तार। थाना आजाद चौक क्षेत्र अंतर्गत लाखेनगर चौक स्थित हनुमान मंदिर कना एक्टिवा म सवार एक व्यक्ति गांजा बेचे के फिराक म ग्राहक के करत रहिस तलाश।